अगर ना सुने गए अगर बोर्डवा लाना के नानी जाला खेतवा पर हमरा। हम अभी बर्तन में थी बा, अभी बोर्ड उड ना मिलतो, बर्तन में के अब तो मिलतो। देख ज्यादा मलकिनी मत बन, सुन ले जे कही ते से सुन। बोर्डवा हमरा लाओ, हम जाते खेत पर बाद में तो अपना बर्तन में तो मजत नहीं है। अरे बूढ़ा औरत तो दम बुढ़ाड़िया में तबाह कहने हैं तबाह। ला तो चोर धारे के सपना कहियो ना पूरा होतो। वो दोनों मितलेसवा के पोतो है, जाना ना हो कि कितना बीसिया है। ओखनी दोनों बीसिया है ना गे, तब अपने लौंडा 25 ही। अरे चाहे तू सही जा तो चाहे तू रहिए जा, तू देख लिए है बरी। छोटकी देखी रे के मसूरी के पंजा रख लोगे, चल एक बार उठा लेगी। अब कोई देखी इतना ना हवा दीदी। हां दोपहरिया में कौन सब सुतल तो घरवा में चल जल्दी चलो। दोपहरिया में कौन तो देखे अभी तो काट के गेली तो घर में घुसल होते कि यही तो हमनी के दोपहरिया में तो चरावे में फायदा होबा का, सब सुतल रहे पर घर में। ये छोड़ दे, चल छोड़ दे अब ऐसे चिन्हा जे मगे ना तो पकड़ा जे अभी इतना छोड़ दे। सुन ले चल जल्दी चल चल ऐसे चल ऐसे आगे अब चलती चलती छपक के चल चला चला ना ओने घास से झांक देबी त ना पता चलते। हां के चल ओने घासे करके झांक। एक तो हमनी के ऐसे गांव घर में चोरनी के नाम खिलल हवा। सही है कही, चल जल्दी चल चला जल्दी। आवा नानी आवा बूट कबारे करंट लगा दी थी बा खेते में, अभी रह जबा तू खेते में। हमरो अभी निश्चय है जिंदा चाहे मुर्दा चोर पकड़िए लेना है। अबरी तोर जितने लाश बरामद होत नानी, जिंदे लाश तोर बरामद होत अबरी। तार आज हम बिछा दे थे करंट लगा के, देखे तू कैसे बचे है यहाँ से। बड़ परेशान कर ले हैं पप्पा। जाने छोटकी चल अब ललानमा में, ललानमा के बूट गदरायल हो, थोड़ा खाए लायक होल हतो, चल ओकरे में से एक पंजा कबार लेबे के। हां दीदी चला ना, ओकरे बूट गदरायल खा के तो हमनियो गदरा गेली है। चला चल जाने के छोटकी ललानमा हमने के पकड़े लगे खूब उपाय लगल के, लेकिन तैयो कर के हमने पकड़ैली गे। आय दीदी के बात, उ चोर पकड़े के इंजीनियरिंग कैले ही त हमनियो चोरावे के डिप्लोमा कैले ही है, ओकरा से पकड़ाई थी है। वो सोची कि हम ही एगो तेज है, ये सोची कि हमरा से कितना कोई तेज है। चला ना छोड़ दम, ओकरा से हमनी धराई थी। ई कौची छोटकी लगी थवा कि ललनवा खेत उत पटावी थवा, नया झुटवा कवारे में बनतवा ना। कैसे कवारे में बनते गे, पहले देखी ना कि कोने पटावी थवा। ललानी में का है ऊ दीदी ओने वो मुंह में कर ले हां, लगी तो हवा कि उहे हवा लगी थी कि लाइनिया ना बतावी थी दीदी, तो जीभिया से सटा के चेक करी थी। जाने छठी तब पलकबे तो यहाँ निकलल है, तो लाइन कहां से जाती तरवा में। तो खोस देहु ना दीदी, बेचारा का खनिये से परेशान है, ओकर में से कबार कबार के खाइत रहूं ते ताही तो कर सकलहु है ना। हां छोटकी खोस देगी ना, परेशान बेचारा हो जाती, काकि तनी बूट चोरा के हम खइलिए गे ना। खोस दे बाप खोस दे। ये दीदी लगी थी कि ललनमा के ऊपर करंट मार दे दीदी। हां छटपट आई थी लगे की जल्दी भागा हम ये मैया ओए के चल जल्दी भाग जल्दी भाग छटकी। अरे बबनवा ई लगै ललन चाचा गिरल हथिन रे। हाँ अरे हाँ हो चाचा चाचा उठाओ चाचा हो को चली रे। आई रे बाप लाइन है रे। हां ई लाइन है रे पप्पा, ई लगे लाइन उनु का मार दे की रे। बुझाई तो है हो। ए चाचा, ए चाचा उठाओ हो। ए चाचा, अरे तो सुन ना, अरे जाके ललन को पुतहिया के कह दही रे मार दे कि लाइन मार ले हवा ना, हमनिए दिया कह देता हूं। सुना ना, तू यहीं पर रह, हम जाई छी बोला जा जा दौड़ के दौड़ के यहीं पर रह, तुरंत आबै छी। दौड़ के। ए चाचा उठा ना हो। ए चाचा हाय गे मैया उठलाथिन हो। अरे ना उठलाथिन रे मर्दे। ना तू उठित हो ना। बाजी बाजी ए जी लेके चलूं लेके घर जी चलूं उठाई हो। जथानिया बोर्ड लेके जाई थथिन। हेलो आई थली कि ना ले ले जा। अरे बाजी तोर बाजी मर्दे मारलै करंट त बोल हो आई थी हो। चल ऐसे सीधे पारा। हां ए हो ए जाके राखी बानू नी लावन लावन जल्दी बढ़िया लड़का बा। ई निर्वंशा खोजा के कहली कि बूट के फेरा में जान दे में जान आ दे ही दे लै। जाने ही हो लगल है कि बड़ी कस के मार दे के लेनिया हो। 11,000 वाला में काट टोक में खोस देलथिन हलो। 11,000 में तो मरिए जथी रे मर दे। वही तो कुछ हाई थे लग है। ए ललन चचा अरे कुछ बोला हो। ए चचा के है तोहनी हो। अरे होश आगली रे आगली हो ललन चचा ठीक है हो। अरे तू आओ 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 थोड़ा लग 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 चल चले था मर्द हम सीख नहीं हो तो फूल चलने वाला है और दिल चलने वाला है। उठाओ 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 हो सही और हम ताने मरते ना कर दिया हो। आई हो तू ये बतावा कि तोरा लाइन कैसे मार को हो। अरे बहिचोद मिथिलेशवा के दोनों पुतोह के फेरा में हम लाइन मार देलक हो। हां बाबू बूटवा बचा हो कि सब कबार लेलक हो। अरे मर्द लालन चाचा तू का बूट के चलते जान देले है बरदेवा यो तोरा बूटे बूटे नजर आबित हवा। अरे मर्द तू बच गेला ये बड़ी भाग हवा समझ ला। अरे मर्दे हम बची चाहे न बची बूटवा बची के चाहे न बाबू। तू ही न बचवा तो बूटवा कौन काम करतो हो। अरे मिथिलेशवा के दोनों पुतोह के पकड़े के फेर में बड़ी पैसा खर्चा कर दिले बेटा। तो मर्द तोरा से एगो चोरे न पकड़ाई हो। ओखने दोनों के पकड़े के तो चक्कर में हमरा ई दशा हो गेले बाबू। आय मर्दे चोर के पकड़े ला करंट लगावे के जरूरत हो। डिजिटल जमाना हो गली रे मर्दे। मर्दे आजकल ड्रोन कैमरा आ गई है मार्केट में। मर्दे एगो ड्रोन कैमरा लगा दा समझ ला आ चुपचाप से घर में बैठ के देखित रहा उड़ित रहता बा आ फोटो खींचित रहता बा तोरबो पकड़ा जेतो। तो ड्रोन कैमरा कितना मिले बाबू? 2 लाख में मिलतो ना। 2 लाख में कैमरा उमरा खरीद ला 2 काठा में बूटवे रोपल है 2 लाख के कैमरा लेथी ना। अगे नानी ओकरा पकड़े लागी हम 10 बीघा बेच देबोगे बिना ओकरा पकड़ले हम दम नहीं थी गए हैं। कहाँ मिलते बाबू? चल हमरा कल बिहान तो किनवा दे हमरा। चल है ना पटना जी पटना मिला। हां हां पटना मिलतो चल हम चल ही हम चला किनवा देबो। ठीक है चाचा अब तबियत ठीक लगी था ना? हां बाबू अब ठीक लगी था। त ठीक लगी था ना त ले जाऊं जी घर में ले जाऊं आराम से पाड़ देहूं। जा मर जा करा जा झाड़ झूड़ देहूं बढ़िया से। अरे मैया उठा मर दे ना तो तक आदो ताकत को सुन ले लिया लाला चाचा। हां पानी उनी चढ़वा लिया ना हो तो समझ ला। अच्छे बेटा पैसा है हो। हां ठीक है चल हो चलो मर के हमने अली से जनवो बच गेले हो। आओ का आई दीदी ललनवा निर्बंसा बचा है जी कि मर गेलै जी? उ मरे वाला हो ललनवा के कौवा खैले कोढ़िया निपुत रहा है मरतो हाली उ निपुत रहा के फेर में होरहो जहिया से खैलिए गे। लेकिन हमू असले के ही खबे तो होरहा ललन में के खेत में से बूट के खबे सुन ले। चला 2-3 पंजा कबार लेबे सुन ले ओहो दिन के बदले सब कबार लेबे वसूले कर लेबे ओकरो समझे में आ जतै लगावे न कोढ़िया कितना पहरा हमनी पर लगावे होसे कितना कदा है देखी नहीं सब की आ निर्वंशा कौन खाद दे है के कनी सरफोरस दे के बरबोरस दे समझ में ना भाई भाई एकदम ठा गिराई फारो के बूटवा के ना देखी तो सब कैसे कदराई है। कबार कबार आओ दू मुट्ठी कबार आज तू धराल है आज गनानी तोरा हम छोड़ी थी आओ कहीं चल मिथिलेशवा भांजालू के सबूत देखाओ अब सबूत तोरा हम देखावा ही आओ। ए दीदी दीदी देखो ना ऊपर कौची तो है कौन ओ जो कौची छोटकी ई लगाओ कि एरोप्लेन हो छोटकी। एरोप्लेन ना है दीदी ई उड़े वाला कैमरा है ई उड़ उड़ के सबके फोटो खींचा है। हमन ये गुटो कवर रहे से ओकरा खींच लेते गे तार कौन दिखा रहा है आही रे रब त धरा दे में चल जल्दी भाग ना होने कमर बच्चा वाला भी तो छोटकी जल्दी भागे आज में भीरिया गलू गई चला दीदी चल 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 भाग भाग नानी भाग भाग के तू कहां तू जय में। मोबाइलवा गिर गेल वही चोद मोबाइलवा बंद हो गेल। हाँ दादा ये मोबाइलवा का हो गेल वही तो सबूतवा का डायलेट हो गेलै। अच्छा तो घर चल के देखा ही। चल ना छोट की तू डराइत है डराइत ओकरा भी जब लालनमा भी दिमाग है तो हमरा भी दिमाग नहीं है हैं। कोरिया ड्रोन कैमरा लगल है ड्रोन कैमरा थाना में जाके कहबै कि हमनी पर्दा पर जाई ओने खेती अंदर ने ओनी कैमरा लगा देलक है। अरे कोरिया तोर घर में माय बहिन ना रे कोरिया ड्रोन कैमरा लगाबी चल तेरे भूत पट्टा हैं। राम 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 थाना में जाके कहै आज ओकरा सरकार ओकरा लाइसेंस देलकै है गे कि जाने चाहिए ओनी ड्रोन कैमरा तो उड़ाबी चलिए थोड़ी बार रखा चल थाना में सुन ले ओकर ड्रोन कैमरा उड़ाबे के गांव में ओकर बुद्धि घुसा दे कोरिया के हम। चला तू चला दीदी बाटी ड्रोन कैमरा उड़ाबे कोरिया से ओकरा हम। आई बाजी ड्रोन कैमरा वाला काम वाला बिगाड़ देलहु। देखी ना गे बहन जो चालुए न होय थे त उसमें गिर गेलै ना गिरले के बहाना हो गेलै एकरे में सब सब उतवा है। ए ललन कहां गए हो? ए ललन किसको नाम है? प्रणाम सर। ललन किसको नाम है? ललन तो हमरे नाम है। तू है? हां रे मार उसको 5 लाख। कौन सी बिगाड़ दिया? रुको रुको कौन सी बिगाड़ दिया? औरत पर्दा प्रतिष्ठा पर बैठती है और तू ड्रोन उड़ावे चलता है। ड्रोन उड़ाता है ये लोग पर्दा के चलते सर हम कैमरा नहीं उड़ा रहे थे सुने ना हम तो अपना बूट हो रहे सर बूट हमको सब कबाड़ लिया इसी के चलते हम ड्रोन कैमरा उड़ा रहे थे ना सर। ये बूट नहीं हो रहा था हम लोग पर्दा पर बैठे थे हम लोग की फोटो खींच रहा था।